नमस्ते दोस्तो। एपिसोड पूरा होया, तुं'दे सारें दियां मुबारखां आइयां, केइयें दियां एडवांस बी I दियां कल, पर अज्ज मते सारे लोकें दियां, सारे लोकें मुबारक दित्ती। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद ते तुसें बी बधाई, क्योंकि तुस बी मेरे कन्नै कन्नै बधाई दे पात्र ओ। जे तुस मेरे कन्नै नेईं चलदे ते 200 एपिसोड कि'यां पूरा होना? बस हून अग्गें टारगेट ऐ, जि'यां काका दमाली होरें लिखे दा कि 200 दे अग्गें इक जीरो होर लाना। ते बस तुं'दी सपोर्ट लभदी रौह्ग ते कम्म चलदा रौह्ग। ते प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड, और अज्ज तरीक ऐ 12 अगस्त और रातीं दे बज्जी गे 9, ते अस अपना प्रोग्राम लेइयै हाजर। ते एह् programme powered by SR College of Competition, जेह्ड़े जेकेएस, आईएएस इं'दी कोचिंग करवांदे न, बाकी जेह्ड़े होर एग्जाम न उं'दी कोचिंग करवांदे न। गांधीनगर च इं'दा दफ्तर ऐ, एड्रेस तुस स्क्रीन पर दिक्खी सकदे ओ इं'दा। उत्थै तुस जाई सकदे ओ अपने बच्चें गी लेइयै, उं'दा भविष्य जेह्ड़ा होर अच्छा सुरक्षित होग, क्योंकि इक मन्नी परमन्नी दी अकैडमी ऐ जित्थूं दा मते सारे अफसर बनियै जेह्ड़े न ओह् बाह्र निकले न। एह् प्रोग्राम उ'नें पावर्ड कीते दा, प्रवीण शर्मा होर उं'दे डायरैक्टर न। ते अग्गें चलने आं, प्रोग्राम शुरू करने आं। दो खबरां बड़ियां इंपार्टेंट न, ओह्दे बाद च इक चमुखा सनाने आं। खबरां एह् न कि आखिर बीजेपी दे लीडरें गी चेता आई गेआ भई मते चिरा दे खिलाड़ी जेह्ड़े न इत्थै खज्जल होआ दे न, धरने पर बैठे दे, भुक्ख हड़ताल ऐ जेह्ड़ी, हंगर चेन स्ट्राइक ऐ, उं'दे कोल बी जाना चाहिदा। चेता आया, पर बड़ी लेट आया। ओह्दे कोला पैह्लें बाकी लीडर सारे पुज्जी आए। उ'नें लग्गेआ कि नेईं, जाना चाहिदा, ते गे न, पर उत्थै बी पंगा होई गेआ, क्योंकि जेह्ड़े एमएलए युद्धवीर सेठी, उ'नेंगी सोआल पुच्छेआ, जवाब निं देई सके, ओह् बी बवाल बनेआ। लेकिन एह् ऐ कि चलो गे ते सेही, पैह्लें ते जा दे गै नेईं। कि आखिर खिलाड़ी जेह्ड़े न, उं'दा कसूर केह् ऐ भाई? इंटरनेशनल प्लेयर बैठे दे न, जि'नेंगी नौकरी तक्कर निं थ्होई, सरकार करा दी केह् ऐ, कौंसल करा दी केह् ऐ? ते अज्ज पुज्जे उत्थै त्रै चार जने, पर बनदा हा कि 29 दे 29 जंदे, उं'दे कन्नै बैठदे ते उं'दा मसला हल होंदा। खैर चलो, सियासत ऐ, एह्दे च कोई केह् आखी सकदा। ते दूई खबर दस्सने तुसें, अज्ज जेह्ड़े मंत्री सतीश शर्मा होर न, छंब विधान सभा आह्ले जेह्ड़े इंडिपेंडेंट जित्ते हे, इसलै उमर सरकार चों मंत्री न, उ'नें अपने गै डिपार्टमेंट दे अंदर आने आह्ले ट्रांसपोर्ट कमिशनर विशेष पाल महाजन दे खिलाफ इक लैटर जेह्ड़ा ऐ, ओह् सीएम साहब गी भेजेआ उमर होरें गी कि इ'नेंगी इत्थूं हटाया जा, क्योंकि जेह्ड़े कम्म होने चाहिदे न, ओह् निं हो पा दे, बैठकें च बी कोई रिस्पांस निं मिला दा। खैर चलो, हून सीएम साहब ने अग्गें केह् एक्शन लैना, नेईं लैना, ओह् गल्ल बक्खरी ऐ, लेकिन इक डिपार्टमेंट दा मंत्री जेह्ड़ा ऐ, अगर ओह् अपने अधिकारी दे खिलाफ कोई लैटर लिखदा ऐ, ते कोई ना कोई वजह ओह्दे च जरूर होंदी ऐ। हून ओह् सीएम साहब दिखङन, जांच करङन ते पता लग्गग कि क्या सीएम साहब इक एड्डे बड्डे अधिकारी गी ट्रांसफर करी सकदे जां नेईं, जां इत्थै बी एलजी साहब कोला परमिशन लैने पौग विशेष पाल महाजन होरें गी ट्रांसफर करने दी। खैर चलो, एह् बी इक सियासत दा दूआ पैह्लू बी होई सकदा ऐ। खैर अग्गें चलने आं, तुसें सनाने आं पैह्लें चमुखा च ओम प्रकाश शर्मा काका दमाली होरें भेजे दा ऐ। पराया खाने च रुझदा जा दा, पताल थल्लै डुबदा जा दा। पराया खाने च रुझदा जा दा, पताल थल्लै डुबदा जा दा। माह्नू आखदा में तकड़ा होई गेआ, माह्नू आखदा में तकड़ा होई गेआ, मेरी समझै सुझदा जा दा। सुझना। माह्नू आखदा में तकड़ा होई गेआ, मेरी समझै सुझदा जा दा, पराया खाने च रुझदा जा दा, पताल थल्लै डुबदा जा दा। एह् अज्ज दा चमुखा। ते हून अग्गें चलने, एह् चमुखे इस करियै जरूरी न कि साढ़ी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ डोगरी दी, उ'नेंगी पता लग्गै कि एह् बी साढ़ी इक डोगरी विरासत ऐ, एह् बी साढ़ा साहित्य ऐ डोगरी दा। अग्गें चलने आं साथियो, शुरू करने आं। अज्ज जेह्ड़े लखारी न, पैह्लें उं'दे में नांऽ दस्सी ओड़ना। बरिंदर मनसोत्रा होर न, बीएसएफ दे रिटायर्ड कमांडेंट न, अज्जकल एह् उत्थै न, दिल्ली सैटल होए दे न। ओह्दे बाद च ओम गोस्वामी होर, जम्मू कश्मीर दे इक सुनैह्रे हीरे साढ़े, ओम प्रकाश काका दमालिया, ओह्दे बाद च अब्दुल कादर कुंडरिया, ओह्दे बाद च बालक राम बराल होर। एह् अज्ज दे साढ़े लखारी गायक न, जिंदे असें तुसें रचना सनानी ऐ। एह् स्क्रीन पर फोटो तुसें इं'दा सारें दा दिक्खी लेआ होना। ओह्दे बाद च इक वीडियो फ्ही तुसें दस्सना, भाई डिजिटल मार्केटिंग बपार करना, भाई ऐड चाहिदी ऐ। जेह्ड़े जेह्ड़े लोक साढ़े कन्नै जुड़े दे न, भाई ओह् इस वीडियो गी दिक्खन ते जिन्ना अपने आह्ली बक्खी दा होई सकदा साढ़े कन्नै कंटैक्ट करन। मेरे नंबर पर करी लैन, 9419189672, नेईं ते इस वीडियो बिच जेह्ड़ी स्क्रीन पर नंबर न ओह्दे पर करी लैन, क्योंकि एह् बड़ा जरूरी ऐ और तुं'दा साथ सानूं एह्दे च बी बड़ा जरूरी चाहिदा। एह् दिक्खो पैह्लें वीडियो इक। नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? इक गल्ल करनी ही। ओह् गल्ल एह् ऐ कि भाई डिजिटल जमाना ऐ, ते डिजिटल च तुसें दिक्खेआ गै होना कि मते सारे लोक जेह्ड़े न अपने अपने स्हाबा दा बिजनेस प्रमोट करदे न, ते तुस कैह्ली पिच्छे ओ? The news room 24 आवाज थुआढ़े कन्नै। तुसें अपना कोई बी तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ ओह्दा वीडियो बनाना ऐ, कुछ बी प्रमोट करना ऐ, साढ़े जेह्ड़े नंबर दित्ते न स्क्रीन पर, साइडें पर, इं'दे पर कंटैक्ट करो, अस तुं'दे कोल पुज्जी जागे। अग्गें बी ते प्रोग्राम लेइयै तुं'दे कोल आवा दे आं अस, सारे गै प्रोग्राम करियै तुसेंगी दस्से न। हून अस चाह्न्ने आं कि थोह्ड़ा बपार बी कीता जा, बिजनेस, क्योंकि ओह् बड़ा जरूरी ऐ ते तुं'दा साथ एह्दे च चाहिदा, चाहिदा। ते लओ फिर हून जल्दी कोला जल्दी इं'दे नंबरें पर करो काल, ते अस प्रमोट करगे तुसेंगी, तुस प्रमोट करो सानू, क्योंकि मिलियै चलगे ते तां गै कम्म होना। ते जम्मू कश्मीर दे बिच अगर तुं'दा साथ सानू मिलै ते साढ़ा साथ तुसेंगी मिलै, ते कन्नै कन्नै जम्मू कश्मीर बी विकसत होग ते बपार बी बधग। ठीक ऐ ना? करेओ महाराज फोन। दिक्खी लेआ जी, हून अमल बी करेओ महाराज एह्दे पर। हून अग्गें चलने आं, साढ़े सज्जन बेली जेह्ड़े सानू कमेंट करदे न, उं'दे कन्नै बी मिलाने आं तुसें। अज्ज मती सारियां मुबारखां बी हैन सानू। और दूआ अस शुरू करने आं अज्ज, पैह्ले माता दी भेंट इक बरिंदर मनसोत्रा होरें भेजी दी ऐ, गाइयै बहुत अच्छी ऐ, ओह् सुनो तुस। माता तेरे चरणें दी धूड़ मत्थे लाई लेई मां, लग्गे तेरी झलक जियां मां, दुर्गे पाई लेई मां। माता तेरे चरणें दी धूड़ मत्थे लाई लेई मां, लग्गे तेरी झलक जियां मां, दुर्गे पाई लेई मां। पौड़ी पौड़ी चढ़िए अम्बे आई पहुंचे दरबार, तेरियां मिट्ठियां भेंटां गांदे करदे जय जयकार। पौड़ी पौड़ी चढ़िए अम्बे आई पहुंचे दरबार, तेरियां मिट्ठियां भेंटां गांदे करदे जय जयकार। तेरे मंदिर विच आई झंडे झुलाई लेई मां, लग्गे तेरी झलक जियां मां, दुर्गे पाई लेई मां। दर्शन तेरे बड़े प्यारे, सुंदर मां दरबार, ममता में मां तुंदा आसरा, विनती बारंबार। दर्शन तेरे बड़े प्यारे, सुंदर मां दरबार, ममता में मां तुंदा आसरा, विनती बारंबार। तेरी पिंडी आली सूरत अक्खें विच बसाई लेई मां, AI कन्नै कंपोज होई दी ऐ। ओह्दे बाद च डाक्टर ओम गोस्वामी हुंदा लिखे दा गीत, AI कन्नै काका दमालिया होरें कीते दा कंपोज, सुन्ने दी धरती ते चांदी दा गास ऐ। क्योंकि ओम गोस्वामी होर बी कमाल दी चीजां लिखदे न। एह् सुनो तुस, बड़ा मजेदार ऐ। देस मेरा डोगरा, इस्सै गल्ला खास ऐ। झुलदियां न बामां, रुक्ख पक्खी न झोलदे, मनै आह्ली खुशियें दे गुच्छे भेत खोलदे। नचदा सुदाई बनी, मनै नमाना ऐ, जस गाई देसा दा फर्ज नभाना ऐ। कणे कणे बिच इत्थै देवतें दा बास ऐ। सुन्ने दी ऐ धरती ते चांदी दा गास ऐ। चीड़े ते देआरे पिच्छूं चन्नै झांकी मारी ऐ, सिज्जी गेई चुन्नी मेरी तांग कुआरी ऐ। गोरी आई पानियै गी गल हिरखै दा हार ऐ, पीड़ भरोचे सुर मिट्ठी भाखें दा सार ऐ। इ'यै साही जिमीं बारही, इ'यै ते बरास ऐ। सुन्ने दी ऐ धरती ते चांदी दा गास ऐ। देवियें गी पूजने ते शिवें गी मनाने आं। शरधा दे गीत अस रली मिली गाने आं। रावी ते चन्हां तवी नदी पर मेले ना। गड़गज्ज पवे ढोलें दी नच्ची पौंदे चेले ना। खुश रहने डोगरे, खुशियें दी रास ऐ। सुन्ने दी ऐ धरती ते चांदी दा गास ऐ। नाडुएं दे पानी ठंडे नैह्रे छल छल ऐ। गीत गान मेहता बूढ़े खेतरें च हल ऐ। सच्चे सुच्चे डोगरें दी निर्मल आस ऐ। सुन्ने दी ऐ धरती ते चांदी दा गास ऐ। बाह् चुल्ली पुरे आह्ली ठंड पाई गेई जी, मोतिये गलाबै दी सुगंध छाई गेई जी। देवी मां वैष्णो दा हर डोगरा दास ऐ। सुन्ने दी ऐ धरती ते चांदी दा गास ऐ। देवी मां वैष्णो दा हर डोगरा दास ऐ। सुन्ने दी ऐ। अब्दुल कादिर एह् दिक्खो तुस, बड़ा मजेदार जे बी। एह् रियासी दे न, पर बड़ा अच्छा लिखदे न एह् बी। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन, प्योकै कट्टन जंदी फ्ही नमीं सुहागन सौन। पाई भाजियां कैंत बजारा जंदा आपूं कन्नै, घर आइयै तक्का पांदा चढ़ियै उप्पर मन्ने। उप्पर अंबर घोगड़ गर्जन खुंबां निकली औन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। मिली मलाइयै आटा जेल्लै जंदरी बिच टकान, चढ़दा म्हीना सौन खुआंदा सीआं लड़ी नुकान। मां आखै धुप्पा रक्खी सीआं हून सकाओ, ञ्याणे आखन भुक्ख लग्गी दी दादी रज्ज लोआओ। आलू बुखारे लीची सेब भुञां किरी पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। खजूर सैल्लियां धारां लब्भन पानी बिच मगाड़े, इक दूए गी सादे देइयै बिथला होन लाड़े। खजूर सैल्लियां धारां लब्भन पानी बिच मगाड़े, इक दूए गी सादे देइयै बलथाड़ी होन लाड़े। जठानी सांभै चु'ल्ल बचोला, दरानी प्योकै जा, मियां मिट्ठू सुच्च दबाइयै कन्नें पून ला। अक्खीं अत्थरूं हिरखी जेल्लै निचड़ी निचड़ी पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन। मग्घ चढ़ै आवै जुआनी, मुच्छ लगै लमकान, टींडे कद्दू भिंडी कंढोली लड़ियां जफ्फी पान। मग्घ जेल्लै आवै जुआनी, मुच्छ लगै लमकान, टींडे कद्दू भिंडी कंढोली लड़ियां जफ्फी पान। रौंगी तोरी बेलां चढ़ियै खिट्टें पेदियां दौड़न, दौआं भैनां गलै मिलियै सिरै दियां गुत्तां जोड़न। कंदूरी बेलां चढ़ी पलेसें टाह्लें जेही पलचोन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन। उप्पर खजूरें घुंगे पक्कन, मरैलें किश दराड़, साढ़ी बीबी म्हेशा एह् ऐ मिट्ठा खंड सोआद। उप्पर खजूरें घुंगे पक्कन, मरैलें किश दराड़, साढ़ी बीबी म्हेशा एह् ऐ मिट्ठा खंड सोआद। तंदूरी खमीरे अपनी जगह सुद्धा सोआद बनान, नारदाना ते तिमरू पूतना चटनी कन्नै खलान। मिट्ठा अम्बल तंदूरी खमीरे पतले डूने पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन। देसी नींबू आवै जुआनी, तुप्पै अपना थाह्र, सूहे घुट्ट टमाटर बलगन, एह् बी पूरे त्यार। देसी नींबू आवै जुआनी, तुपदे अपना थाह्र, सूहे घुट्ट टमाटर बलगन, एह् बी होए त्यार। गंढा आखै, "अ'ऊं की मैंह्गा, माड़ा रेट घटाओ, आलू करेले छंदे करा दे, साढ़ी इज्जत बचाओ।" अम्ब आपूं किरी किरियै भुञां जेल्लै पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन। उ'आं अम्ब ते रली मेथरे बिच पुआन, ढेऊ ते अम्ब दौऐं रलियै मेथरे बिच पुआन, सौंफ जवैन तेल बी कन्नै मता सोआद बनान। मर्च बी आखै, "माड़ै बिना कि'यां पांदे ओ चार?" मांब बचारा छंदे करा दा, मिगी बी देओ थाह्र। घुली घुलियै लून बचारा लगदा जेल्लै चौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। निक्कियां निक्कियां पौन फुहारां, ञ्याणे हाड़ें डकौन, एह् नशानी सौना दी ऐ, धुप्पें बुंदां चौन। निक्कियां निक्कियां पौन फुहारां, ञ्याणे हाड़ें डकौन, एह् नशानी सौना दी ऐ, धुप्पें बुंदां चौन। सौन म्हीना खूब बरखा बरदी, मोर बी पाला पांदे, रंग बरंगी भरी भरोची उप्पर पींह्गें झूटे लैंदे। कुरजै पानी सीरें जेल्लै नाड़ुएं हेठ न्हौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। निक्कियां निक्कियां पौन फुहारां, ञ्याणे हाड़ें डकौन, एह् नशानी सौनै दी ऐ, धुप्पें बूंदां चौन। सौन म्हीना खूब बरखा बरदी, मोर बी पालां पांदे, रंगें भरी भरोची उप्पर पींह्गें झूटे लैंदे। ओह् कुरजै पानी सीरें जेल्लै नाड़ुएं हेठ न्हौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। कादर कुंडियै सौन टपाया कल मकाले जाड़ें, इं'दे हौसलें मिगी बचाया, रुढ़दा बचेआ हाड़ें। किश सिरै पर टींबे उड्डन रंगी फंघ डुआरी, इं'दे कन्नै खेढदे टप्पी इक इक माड़ी ध्याड़ी। ओह् चढ़ियां पींह्गां हर पासै दिक्खी लगां बसोन, ओह् प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। काले बदल दौड़न जेल्लै न्हेरा लगदा पौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन, प्योकै कट्टन जंदी दिक्खो नमीं सुहागन सौन। शुक्रिया जी, अगर पसंद आई होऐ ते जरूर पूरे हिंदुस्तान दी लाइक करेओ। पराने जेह्ड़े, शुक्रिया। स्वतंत्रता सेनानी हे, साढ़े शूरवीर हे जेह्ड़े, जि'नेंगी अस मनदे आए आं, उं'दी पूरी व्यथा जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी पूरा वर्णन कीते दा अपने इस रचना दे बिच ओम प्रकाश शर्मा काका दमाली होरें। सुनो तुस, इस बी बड़ी मजेदार ऐ। दोस्ता, साढ़ा न्यारा हिंदुस्तान। लोकतंत्र दी एह् शान, एह्दे च बसदी मेरी जान, मेरी दुनिया, मेरा जहान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। आजाद हिंद ही फौज महान, सुभाष दे हत्थ ही एह्दी कमान। आओ करचै उं'दा गुणगान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। भगत, राजगुरु ते सुखदेव, देवतें साई हे देव, जिंदां जो करी गे कुर्बान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। लक्ष्मी बाई गी रखेओ याद, सब किश शैल पर इं'दे बाद। साढ़ा देश इं'दा वरदान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। सरदार पटेल, महात्मा गांधी, देश दे हे सुन्ना चांदी। सूत्र आपू कत्ती हंडान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। कण कण बसदी इं'दी याद, अनमुल्ली साढ़ी जैदाद। डोगरेओ यादां लगा सुनान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। गीता पाठ अखंड करान, कुतै बंडोंदा गीता ज्ञान, कुतै बाइबल, कुतै कुरान। साढ़ा प्यारा हिंदुस्तान। बच्चेओ सांभी रखेओ आजादी, मनै बसाएओ चिट्टी खादी। इं'दे चरणें चारे तां, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। प्हाड़ हिमालय सैलतन शैल, साढ़े मनै च बिंद निं मैल। कतरा कतरा बाह्र गै जान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। बाबा साहब ने लिखेआ कानून, मिली आजादी देइयै खून, फ्ही एह् बनेआ देश महान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। तरक्की करे, उच्चे बने, मिट्ठा बोलो, मिट्ठा सुने। इत्थै लोकराज प्रधान, साढ़ा प्यारा हिंदुस्तान। साढ़ा न्यारा। ओह्दे बाद च बालक राम बराल हुंदी इक तुसें गी कविता सनाने आं। लोकें तांह्गां बीजियां, किस धरती किस समान। बड़ा गैहराई कन्नै लिखदे न एह्। बड़ा मजेदार कविता ऐ, तुस सुनो एह् बी। लोकें तांह्गां बीजियां, किश धरती किश गाश। लोकें तांह्गां बीजियां, किश धरती किश गाश, धरती पैर निं टिकेआ, आम निं पुज्जी गाश। लोकें तांह्गां बीजियां, किश धरती किश गाश, धरती पैर निं टिकेआ, आम निं पुज्जी गाश। अग्गै, डोरे बट्टे प्रेम दे, पींघ लाई असमान, डोरे बट्टे प्रेम दे, पींघ लाई असमान, चूहें डोरां कुतरियां, टैठे रड़ै मदान। चूहें डोरां कुतरियां, टैठे रड़ै मदान। अग्गै आह्ला आखरी, सुरमा रोज अक्खियें च पाई, नजर शैल लैती सी उ'नें अपनी बनाई। सुरमा रोज अक्खियें च पाई, नजर शैल लैती सी उ'नें अपनी बनाई। त्रिंबक असें बी पाई सी अक्खियें च, मंगी उं'दे शा। त्रिंबक असें बी पाई सी, मंगी अक्खियें च उं'दे शा। नजर पैह्‌लकी बी ओड़ी सी, मुहाई अक्खियें चा। नजर पैह्‌लकी बी ओड़ी सी, मुहाई अक्खियें चा। आखदे सुरमा साज उं'दा अपना हा भाई। आखदे सुरमा साज उं'दा अपना हा भाई। शीशी असेंगी बक्खरी गेआ हा थम्हाई। शीशी असेंगी बक्खरी गेआ हा थम्हाई। आखदे सुरमा साज उं'दा अपना हा भाई। आखदे सुरमा साज उं'दा अपना हा भाई। शीशी असेंगी बक्खरी गेआ हा थम्हाई। शीशी असेंगी बक्खरी गेआ हा थम्हाई। जै डुग्गर, जै डोगरी। ते साथियो, एह् सुन लेइयां तुसें अज्ज दे लखारियें दी। हून चलने आं अपने सज्जन बेलियें कोल। केवल कुमार फौजी होर न, नरसिंहपुरे दा, लिखा दे न कि तुसें गी 200 एपिसोड दी बधाई। सुचित्र शर्मा होर न, ओह् बी लिखा दे न बधाई, तुसें बहुत ज्यादा बधाई, लेकिन मुबारक निं आखो तुस, बधाई आखो। डाक्टर पवन बसोत्रा होर न आखा दे 200 एपिसोड होने दियां मतियां मतियां मुबारखां। संजय कुमार होर न बी 200 एपिसोड दी बधाई। अनिल शर्मा, रामपाल शर्मा होर लिखा दे जै डुग्गर, कविता सारें दियां बहुत बधिया हां और तुसें गी बधाई। बालकृष्ण होर बी लिखा दे जै डुग्गर, जै डोगरी, 200 एपिसोड होने दी बधाई। सीएम चौहान बी लिखा दे राम राम जी। दर्शन लाल सलोत्रा न, ब्यासपुर परला दी साढ़ी टीम ऐ। मिल्खी राम होर न, जनक राज गुप्ता होर न, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, अजय सलोत्रा, रिंकू डब, अजय डब, मदन डब, एह् सारी ब्यासपुर परला दी साढ़ी टीम ऐ। एह् बी लिखा दे न कि 200 एपिसोड होने दी बधाई। वेदपाल शर्मा होर बी लिखा दे न 200 दी बधाई। गुलशन भारद्वाज होर बी लिखा दे न कि भगवान परशुराम दी जेह्ड़ी तुसें कल सनाई, ओह् बहुत अच्छी कथा ही। ओह्दे बाद च 200 एपिसोड होने दी तुसें गी मती मती बधाई और कविता सारें दियां शैल लग्गियां। बरिंदर कुमार मनसोत्रा होर लिखा दे न, जम्मू कश्मीरा दे बाह्र बी डोगरे सारा प्रोग्राम दिखदे न ते जेह्ड़ा तुस वीडियो पांदे ओ ऐड आह्ला, एह्दे च लोकें सैह्योग करना चाहिदा। धन्नवाद महाराज थुआढ़ा, तुसें बी साढ़ी पीड़ा समझी। ओह्दे बाद च रीता सलाथिया होर लिखा दियां न कि 200 दी बधाई, 200 एपिसोड पूरा होने दी। रामपाल होर न, ओह् लिखा दे न कि जम्मू दी आवाज़ ओ तुस, 200 एपिसोड पूरा करने पर पूरी टीम गी मती मती मबारक। केवल कृष्ण होर बी, वरुण शर्मा, अशोक खजूरिया, अयोध्या शर्मा, कमल कृष्ण, प्रीतम लाल, कृष्ण कुमार वरुण, कमल कृष्ण, प्रीतम लाल, ओह्दे बाद च अजय कुमार होर, देवराज शर्मा होर, सुभाष चंद्र होर, प्रणय बंदराल होर, ओह् बी लिखा दे न कि सुदेश सुल्तानपुरी होर, एह् सब लिखा दे न कि 200 एपिसोड पूरे होने दी बधाई। ओह्दे बाद च एह् लिखा दे न कि प्रणव बख्शी होर न, सुदेश सुल्तानपुरी होर लिखा दे न कि रेडियो दा इक प्रोग्राम होंदा देस सुहावा, ओह्दा चेता कराई ओड़दे ओ जिसलै थुआढ़ा प्रोग्राम आंदा ऐ। आरबीएस चंगोत्रा, सरिश्ता रैणा, बसंत बजोगी होर बी लिखा दे न बधाई ते पार्टी देओ, आओ परसों तुसें कराने आं पार्टी ऐ भाई। रमेश टूर होर बी न, पवन बड़ू होर न, रमन दत्ता होर न, ओह् आखा दे बरसात दे मौसम दे बिच लोकें पौधे लाने चाहिदे न। रमेश शर्मा न, सतीश शर्मा न, सतीश शर्मा होर लिखा दे सुनील शर्मा कौन ऐ? सानू केह् पता महाराज सुनील शर्मा कौन ऐ? एलओपी हैन साढ़े सुनील शर्मा, बाकी आह्लें दा पता निं। ओह्दे बाद च अमित सिंह होर न, अमित करगोत्रा होर न, हिना महाजन न, एह् बी लिखा दियां न 200 एपिसोड होने दी बधाई। अशोक कुमार होर न, रणजीत सिंह बाली होर बी बधाई देआ दे न, बलबीर सिंह रामपाल होर न, बलबीर सिंह राजपूत होर न, ओह् आखा दे कि इद्धर हर गरीब दा बच्चा जेह्ड़ा इत्थै निं पुज्जी सकदा, एह् कुसै मसले च निं बोले दा, में पूरा समझी निं सकेआ। बलबीर सिंह राजपूत लिखा दे न कि इद्धर क्या गरीब दा बच्चा इत्थै इस जगह पर पुज्जी सकदा ऐ, एह् चीज पूरा में पढ़ी निं सकेआ, कुत्थै केह्ड़े कंटैक्स्ट च इ'नें आखे दा। ओह्दे बाद जी दीपक मल्होत्रा होर न, ओह् आखा दे कि तुस डोगरी भाशा च खबरां सनांदे ओ बड़ियां अच्छियां, और तुसें सारें गी मती मती बधाई 200 एपिसोड होने दी पूरी टीम गी। ओह्दे बाद च धर्मेंद्र जम्वाल होर न, दर्शन कुमार न, सुदर्शन संब्याल होर न, हरदीप सिंह लंगेह होर न, सुरेश कुमार, सुनील चरगार, इंदु भूषण शर्मा, हंसराज, चरणजीत भगत, सतीश शर्मा, रोहित शर्मा, रोहित शर्मा बजरंगी, सुरेश कुमार रैणा, हर्ष शर्मा, रामपाल डोगरा, विनोद कुमार, विनोद कुमार चौकी चौरे आह्ले बराल साहब मास्टर साढ़े, ते ओह्दे बाद च सीड्स एंड फर्टिलाइजर स्टोर बाबा तला, यशपाल होर, सतीश सडोत्रा होर बिश्नाह आह्ले जर्नलिस्ट, ते कमल नेत्र होर, सब लिखा दे न 200 एपिसोड होने दी पूरी टीम गी, न्यूज़ रूम गी बधाई। सोनू पावा होर, बड़ा इंपार्टेंट मैसेज ऐ, रोमानिया तों साढ़े जेह्ड़े दर्शक न ओह् लिखा दे न। सोनू पावा न, रौह्ने आह्ले परगवाल दे न, रोशी लाल होर न, एह् बी परगवाल दे रौह्ने आह्ले न, संदीप कुमार न, चक्क मलाल दे रौह्ने आह्ले न, जी.एम. राधे होर न, एह् बी लिखा दे न कि 200 एपिसोड दी तुसें मती मती बधाई। रोमानिया तों एह् साढ़े जेह्ड़े डोगरे उत्थै बैठे दे न, उ'नें उत्थूं बधाई भेजी, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। ओह्दे बाद च सऊदी अरब दी टीम ऐ साढ़ी, गुरदास राधे न, कमल डोगरा, सुधीर कुमार, अर्जुन लांबा, सुदेश कुमार, राजेंद्र चौधरी, सतीश राधे, सब लिखा दे न जय डुग्गर, जय डोगरी और 200 एपिसोड होने दी बधाई। यूएई तों न सोनू कलसी, रवि कुमार, ओह् लिखा दे न कि सुदेश होर न केरला तों, सुधीश, एह् केरला दे न, अस इ'नेंगी डोगरी बी सखा दे आं। ते डोगरी प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा ते 200 एपिसोड होने दी मती मती बधाई। ओह्दे बाद पदम मल्हार होर न, अमरिंदर सिंह होर न, रमिंदर सिंह न हीरानगर दे, ओह्दे बाद ऋषि कुमार पावा अखनूर आह्ले, ओम प्रकाश होर न, एह् बी लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, 200 एपिसोड होने दी बधाई। ओह्दे बाद काका दमालिया होर लिखा दे न, डोगरे आं, असें रुकना नेईं, चलदे जाना, 200 दी मुबारक देनी उसलै जिसलै 200 दे अग्गै इक जीरो लाना। 200 दे बाद च इक जीरो लाना, मतलब 2000 पर मुबारक देनी। धन्नवाद महाराज। आयुष शर्मा होर न, कमल दास होर न, सोहन लाल न, रवि चौधरी न, राजेश शर्मा न, राजकुमार न, राजेंद्र प्रसाद होर न, राजेंद्र पी कक्कड़ होर बी हैन। ओह्दे बाद पवन शर्मा न, राकेश जराल, श्याम लाल, अनु चाड़क, रिंकू लसोत्रा, देसराज होर न, कुलदीप शर्मा, विनोद कुमार दीक्षित, नीलम जम्वाल, राकेश कुमार होर न, अशोक कुमार, सरबन कुमार, अशोक शर्मा, सरबन कुमार, बिशन सती होर न, सुनील शर्मा न, मीनू रघुवीर सिंह, विकास गुप्ता, वरुण सिंह, डी.के. राठौर, राजीव शर्मा, और भाई बिलिंग स्टार्स, मोहन खजूरिया, सुनील कुमार, एह् सब लिखा दे न कि 200 एपिसोड होने दी तुसें बधाई और कल दा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। वरुण सिंह ने, ओह्दे बाद नरेश शर्मा न, संजय चौधरी, महेंद्र सिंह, रणधीर सिंह रायपुरिया, रणधीर सिंह रायपुरिया साहब बहुत अच्छा लिखदे न महाराज, तुस बी कोई रचना भेजा करो। सुशील मल्होत्रा, ओह्दे बाद च नरेश शर्मा, सचिन शर्मा बिश्नाह तों, शरद डोगरा, सुशील सिंह, सतपाल शर्मा, सरदारी लाल शर्मा, सुरेश शर्मा सलमोत्रा, हरदीप सिंह लंगे, ओह् आखा दे स्हेई टाइम दा शो ऐ तुं'दा, मीटर केह् खिच्चना होंदा, तुसें ते बिजली फ्री ऐ, साढ़ा बिल बड़ा औंदा ऐ। फिलहाल महाराज, इन्ना हारा ते कश्ट झल्लेआ करो प्रोग्राम आस्तै, पेमेंट आखा दे असें गै करने पौंदी ऐ। ओह्दे बाद च मेशी शर्मा होर न, करण शर्मा न, मदन लाल शर्मा न, सुरिंदर कुमार, जोगिंदर पाल, मदन लाल चलगोत्रा, राजकुमार कश्यप, संदीप शर्मा, चंद्रशेखर, शंभू राम, शंभू राम होर बिश्नाह आह्ले अजकल नासिक पुणे च न, रमन दरोच होर न, अजय कुमार भगत न, सूरज प्रकाश न, अशोक जिब न, हरबंस लाल शर्मा न, एह् यूएसए तों देआ दे न बधाई, कैलिफोर्निया तों हरबंस लाल शर्मा होर, एह् बी लिखा दे न 200 एपिसोड होने दी पूरी बधाई। ते बाकी सारी टीम लिखा दी ऐ, जय डुग्गर, जय डोगरी, 200 एपिसोड होने दी पूरी न्यूज़ रूम टीम गी बधाई। ओह्दे बाद च ओंकार सिंह कोतवाल ने, सागर सिंगर किश्वर रामबनी ने, रमेश जम्वाल ने, विजय बराल होर ने, शिव खजूरिया, राजेश चौहान, तीरथ सिंह, चैन कुमार शर्मा, पवन कुमार, सूरम सिंह, चंद्रमोहन सीएम, विकास शर्मा, जरनैल ठाकुर, प्रभदयाल होर, हर्ष शर्मा, अश्विनी शर्मा, ओह्दे बाद च संजय शर्मा, ओह्दे बाद उपिंदर सिंह, विनोद खजूरिया, मनवीर सिंह, जसवंत सिंह ते रोमी चिब, एह् बी लिखा दे न the news room 24 आवाज दी पूरी टीम गी 200 एपिसोड होने दी बधाई। ते साथियो, मीटर इ'यै लेआ खिच्चियै रक्खो, 200 एपिसोड पूरा होई गेआ, तुं'दा साथ रेहा ते बड़ी जल्दी असें अगला आंकड़ा 500 आह्ले पर तुं'दियां मुबारखां लैगे। लेकिन इ'यै लेआ मीटर खिच्चियै रक्खो, लाइक करो, शेयर करो, कमेंट्स करो। अपने जिन्ने बी कमेंट्स करगे ओ, जेह्दे च कोई होर बी तुस गल्ल करना चांह्दे ओ मेरे कन्नै इस चीज पर, इस प्लेटफार्म पर करी सकदे ओ। अपने सुख दुख फरोलगे सारे, कोई टेंशन निं। ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, इसी लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी करने। एह् प्रोग्राम पावर्ड बाय हा एसआर कालेज ऑफ कंपटीशन, जेह्ड़ा गांधीनगर दे बिच बहुत अच्छा इक आईएएस, केएएस अकैडमी दी कोचिंग करांदे न। इस अकैडमी अंदर हर कोचिंग मिलदी ऐ और मते सारे बच्चे ग्राएं पिंडें दे इत्थै पढ़न आंदे न। तुस बी अपने बच्चे इत्थै जरूर भेजो। ते जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। कल फ्ही मिलगे।